वालेकुम स्टूडेंट्स, चलते हैं इसी चैप्टर की एक्सरसाइज की तरफ, इत्तेहाद, तंजीम और यकीन मोहकम। तो सबसे पहले इसके सवालात हैं। सवाल नंबर 1 है, इत्तेहाद न हियण करे क़ौम कहिड़ो नुक़सान पहुचंदो? इत्तेहाद ना हो अगर तो क़ौम को क्या नुक़सान पहुँचेगा? इत्तेहाद न हियण करे क़ौम खे तमामु घणो नुक़सान पहुचंदो ऐं क़ौम नेस्त ऐं नाबूद थी वेंदी। सवाल नंबर 2, इत्तेहाद में कहिड़ा फ़ायदा आहिनि? इत्तेहाद में क्या फ़ायदे हैं? तो इसका जवाब है, पॉइंट्स के अंदर हम इसका जवाब लिखेंगे। इत्तेहाद मां केतिरा ई फ़ाइदा आहिनि, जहिड़ो नंबर 1, इत्तेहाद क़ौम खे हयाती ऐं ताज़गी बख़्शे थो। नंबर 2, इत्तेहाद सां क़ौम तरक़ी करे सघे थो। नंबर 3, इत्तेहाद सां क़ौम जो शान ऐं मान वधे थो। नंबर 4, इत्तेहाद सां क़ौम दुनिया जो को बि नंढो ख़्वाह वॾो कारनामो सवलाई सां सरअंजाम ॾिए सघे थो। फिर है सवाल नंबर 3, तंज़ीम छो ज़रूरी आहे? तंज़ीम क्यों ज़रूरी है? तो इसका जवाब है, क़ौमनि जी तरक़ी ऐं बहबूदी लाइ तंज़ीम ज़रूरी आहे। फिर इसका सवाल नंबर 4 है, यकीन मोहकम छा खे थो सॾिजे? यकीन मोहकम किसे कहा जाता है? तो इसका जवाब है, पंहिंजे अमल ते मुकम्मल यकीन यानी दिलि ऐं दिमाग़ जे मुतफ़िक़ा फ़ैसिले खे यकीन मोहकम थो सॾिजे। नंबर 2 है इसका अल्फाज मायने और जुमले। तो चलते हैं इसके अल्फाज मायने और जुमलों की तरफ। पहला वर्ड है इसका तंज़ीम, जमात। क़ौमनि जी तरक़ी लाइ तंज़ीम ज़रूरी आहे। सरफराज़, कामयाब। महिनत सां इंसान हर दुखी कम में सरफराज़ थिए थो। एहतराम, इज़त। असांखे पाण खां वॾनि जो एहतराम करणु घुरिजे। अमले पैहम, मुसलसल कोशिश। पाकिस्तान बरसग़ीर जी मुसलमाननि जी अमले पैहम सां वजूद में आयो। फिर है वीछा, वीछा मीन्स दूरियां। पाकिस्तानी क़ौम खे पंहिंजा वीछा वसारे हिकु थियणु घुरिजे। अब जीम और दाल इसका इतना अहम नहीं है, लिहाजा हम इसके चलेंगे ख़ुलासे की तरफ। तो हम चलते हैं इसके ख़ुलासे की तरफ। ख़ुलासा इसका कुछ यूँ है, हिन सबक़ में इत्तेहाद, तंज़ीम ऐं यकीन मोहकम ते ज़ोर ॾिनो वियो आहे, छो त क़ौमनि जी तरक़ी, कमाल ऐं ज़वाल जो दारोमदार इत्तेहाद ते आहे। इस सबक में इत्तेहाद, तंज़ीम और यकीन मोहकम की तरफ ज़ोर दिया गया है, क्योंकि कौमों की जो तरक़ी है वो कमाल और ज़वाल का असबाब ही इत्तेहाद पर था। तारीख़ शाहिद आहे त दुनिया में उहे ई क़ौमूं ज़िंदा रहे सघियूं आहिनि जिन में इत्तेहाद जी क़ुवत हुई, पर जंहिं क़ौम में नफ़ाक़ ऐं फिटारो हो उहा नेस्त ऐं नाबूद थी वई। कहते हैं कि तारीख़ भी गवाह है कि दुनिया में वही कौमें ज़िंदा रहती हैं जिनमें आपस में इत्तेहाद की क़ुव्वत होती है, लेकिन अगर जिनमें लड़ाई झगड़े होंगे, फसादात होंगे, तो वो तबाह बर्बाद हो जाती हैं। इस्लाम में बि इत्तेहाद खे ख़ासि अहमियत ॾिनल आहे। क़ुरान शरीफ़ में इरशाद आहे त अल्लाह जी रसीअ खे मज़बूती सां पकड़ियो ऐं टोला टोला न थियो। इसी तरह इस्लाम में भी इत्तेहाद को ख़ास अहमियत दी गई है। कुरान शरीफ में इरशाद होता है कि अल्लाह की रस्सी को मज़बूती से पकड़ लो और गिरोह ना बनाओ। क़ौमनि जी तरक़ी ऐं बहबूद लाइ तंज़ीम ज़रूरी आहे। कौमों की तरक़ी और बहबूद के लिए तंज़ीम बहुत ज़रूरी है। जंहिं क़ौम में तंज़ीम न आहे उहा कामयाबी जे बजाए शिकस्त जा मुंहुं ॾिसंदी। जिस कौम में कामयाब तंज़ीम नहीं होगी वो कामयाबी के बजाय शिकस्त का मुंह देखेगी। क़ौमनि जी सरबुलंदीअ लाइ यकीन मोहकम जी बि ज़रूरत हूंदी आहे। दुनिया जा नामवर अॻवान ऐं सप सालार जिन पंहिंजी क़ौमनि खे इज़त ऐं अज़मत जो मुक़ाम ॾेखारियो आहे, उन्हनि अज़ीम इंसाननि पंहिंजे यकीन मोहकम सां क़ौमनि में इत्तेहाद आणे कीअं तंज़ीम जी क़ुवत सां ताक़तवर बणाए दुनिया में सुरख़ुरू ऐं सरफराज़ बणायो। दुनिया के जितने भी सप सालार थे, बड़े और बादशाह थे, जितने भी जो सरबराह गुज़रे हैं, उन्होंने अपनी कौम के अंदर जो है वो यकीन मोहकम को बढ़ाया, इत्तेहाद को बढ़ाया, तंज़ीम की क़ुव्वत को बढ़ाया। इसी तरह से उन्होंने आपस में एक दूसरे की मोहब्बत के साथ, यकजहती के साथ जो है वो दुनिया को सरफराज किया। अब चलते हैं हम इसके। पैराग्राफ की तरफ तो इम्पोर्टेंट पैराग्राफ है इसका। قومن جي ترقي ۽ تنزل، ڪمال ۽ زوال جو دارومدار اتحاد تي آهي. اتحاد اهو روح آهي جيڪو قومن کي حياتي ۽ تازگي بخشي ٿو. تاريخ شاهد آهي ته دنيا ۾ اهي ئي قومون زنده رهي سگهيون آهن جن ۾ اتحاد جي قوت هئي، پر جنهن قوم ۾ نفاق ۽ ڦيٽارو هو اها نيست ۽ نابود ٿي وئي. تو اس مين ڀي يهي بتايا گيا هي ڪه قومون ڪي ترقي اور تنزل، ڪمال اور زوال ڪا دارومدار اتحاد پر هي. اتحاد وو روح هي جو قومون ڪو زندگي اور تازگي بخشتي هي. تاريخ گواه هي ڪه دنيا مين وهي قومين زنده رهه سڪتي هين جن مين اتحاد ڪي قوت ٿي، ليڪن جن قومون مين نفاق اور لڙائي جھگڙي ٿي وو نيست و نابود هو گئي ٿين. اميد هي چيپٽر اس ڪي ايڪسرسائز آپ لوگو ڪو سمجھ مين آئي هوگي. ميري چينل ڪو زياده سي زياده سبسڪرائب ڪيجئي. پسند آئي هو ويڊيو تو لائڪ ڪيجئي. ملتي هين نيڪسٽ ويڊيو مين اگلي چيپٽر ڪي ساٿ. الله حافظ.